से राजी ता अयंग बंग भाई बहिनर गे सवंग लूर अकिल ने अकतरी गे अक्कुन नंगा गे धर्मे चाला गही खेड्ड मूली नू नंगा गे जे भोग चिआलदत, अर्पण चिआलदत, ओन संगेम, होरमात ओन संगेम जय धर्मे बओत। शक्ति खुटा गही दर्शन गे बरचका रअदत। और जिया नू होरमर गे जब जिया उंखी काली आद आ शक्ति हेद्दे बरआ बिद्दी और होरमन ती कोहा परिवर्तन और बदलाव अदिम हिके। एका आलर के जब आनंद नू भक्ति नू लीन मन्नर कानर, उंखनर कानर, तो जिया आ शक्ति हेद्दे बरआ बिद्दी। तदिन नीम एकसन रअदर असन नू, एकसन इज्जकर रअदर असन नू, जियन नीम थोड़ा सा डिड़गर ननके, जियन जोड़गर ननके, और इसन जब नंग भोग अरगादत, नंग्है अनादि प्रार्थना मंजा, प्रवचन मंजा और भजन नंग पाड़ा लगदत। अदी बाद नू जब नंग इसन बरदत पूजा नना गे, आ बकी बरओर तो जिया नू और सवंग बरओ, और भक्ति बरओ, और विश्वास बरओ। हुरमी ती कोहा चीज कि जियन डिड़गर नन्ना, अपन इज्जका अड्डा नू अदिन कंट्रोल नन्ना। तो नंगा गे 2 मिनट गे और ओन्टे नंग अक्कुन भजन पाड़ोत। जय धर्मे।